जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कैसे हो आप मन? आशा करत हव सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। स्वागत है आप मन ला नया वीडियो में। और आज के ब्लॉग ला कंटिन्यू करथन ना, जेमन नवा सब्सक्राइबर होहू, तेमन सब्सक्राइब कर दहू और लाइक करू और खूब सारा शेयर करहू, है ना। तो कमेंट भी करहू अच्छा अच्छा। और चलो ब्लॉग ला देखा तो का ब्लॉग हरे आज के, है ना। तो पूरा लास्ट तक देखू। ए दे, एती बर बरी बनाथे, ए हरे मूली, मुरई बरी बनी। कैसन मस्त रे, भात असन दिखत हे। ए दे मुरई बरी बनही अत्ता कन, ए रखिया बरी, रखिया ए। अउ ए दे निचोवावत हे, अइसने निचोथे। कुछ ऐसे बनाए जाथे, निचो निचो के रखत हे, अभी रात के सुबह बनही बरी। अभी टाइम होत हे 10 बजने वाला हे, अउ एती तैयारी चलत हे, ताबर तोर बरी बनाए के। ए दे, अभी मैं करूँ हन, हाथ ह कटा गइसे। अउ एती बर, है ना, हाथ ह कटा गइसे, रोखरत रोखरत। अउ ए दे फिर अभी निचोवावत हे। त अभी दार ह तो फिंगे नइ हे, त फिंगोही रात के, सुबह पीसी, तहले बनाही बरी। त बने रही ब्लॉग में कंटिन्यू। अउ ये दूसरे दिन ऐड होही ये ब्लॉग ह, अभी तो नहीं होय। हमर यहाँ अइसने निचो के बनाथे कपड़ा म, और तुमन कइसना बनाथा तेला बताहा। कई झन मन टुकनी म कर देथे ताकि पानी ह नीचे हो जाए, त एकदम सूखा इसी निचोबे ना त अच्छा बनथे बरी ह, मतलब कि अच्छा लगथे, सूखा रहिथे, ज्यादा दिन तक रहिथे, ज्यादा निचो के बनाहा त। रुको जरा। एकदम भी ज्यादा नहीं निचोना चाहिए, मीडियम निचोबे त ठीक बनथे बरी ह, मिठाथे भाई। त काला काला का बरी अच्छा लगथे बताहा, मुरई बरी कि रखिया बरी? त काला का बरी लगथे अच्छा बताहा, मोला तो मुरई बरी सबसे अच्छा लगथे। और भले मैं मुरई नहीं खाओं ना सब्जी में, सलाद में, लेकिन बरी ला खाथंव, मोला बरी अच्छा लगथे। काहे? दे एमा का कहिथे, उड़ीद दार मिला के ला फेंट डरे हे। अभी सुबह हो गए हे और मैं अभी उठे हंव, फेंट डरे हे, अब बनायल जाहे बरी। ये हवर रखिया वाला हे, दे हवर मुरई वाला हे और एकर बरी बना हे। आए दे हकदार बचे छे। एकर पीछे साइड ह टूट गे रे, ए साइड ह नहीं टूटे गा। ए साइड ला टूटे रिहिस त बनवाए रिहिस, सब दे साइड के टूट गे, टाइट रहिस होही मोर ख्याल से, एकर ले टूट गिस। ए दरी बीछे के साड़ी बरी बनाए बर, अब बनाए के तैयारी चलत हे छत म। ए दरी बिछाए के बाद ना इतनी मस्त दे फूल मन ऊपर ले बहुत अच्छा दिखत रहिस, एकरे ले थोड़ा सा क्लिप दिखा दिए हूँ, है ना, खिले हे। अउ ये ह बहुत दिन बाद ए खिले बर ए डोरी पकड़े हे, बहुत बड़का हे पेड़ ह इमन ले। और अच्छा लगथे पौधा मन मस्त फूल खिले रहिथे तो। पहले बरी बनात हन, ए दे स्टार्ट करे हन, बड़े बड़े बनात हन, मैं तो अम्मा छोटे छोटे बनात हे। कैसे बनात हे ऐसे लड्डू असन ना। ज्योति बर दादी ह कल के अपन घर के बरी बना के गे हे। ये दे हमन बनात हन आज, अउ बदली आहे, मौसम साथ नहीं देत हे, लेकिन और मूली बरी है ना, का बोलथे, टमाटर चटनी के साथ बहुत अच्छा लगथे। तो बने रहा ब्लॉग में कंटिन्यू, बना लेथन तहन मिलथन। ए संगवारी हो, ओमा ना दार बचिस तेकर बड़ा बनाए हन ए दे, अउ मन खा डरिस, पहुना रिस, तब ओहू मन ल दे हन। और ए दे बनत हे लास्ट ए, सब झन खा रहे हे, कुछ दो तीन झन बर बचे हे, अउ बनात हन। नाश्ता म चीला रोटी बने रिहिस हे, कोई नहीं खाए हे काय तो। और ए दे बड़ा बनत हे, अउ मैं ह बनात हूँ। ए दे बन गे बड़ी, हमन के बरी बन गे। ए दे दादी ह तको बनात हे, ए दे दादी तक बनात हे बरी। ना वो दे कल के बनाए हे से मेरा बनात हे। तो वीडियो ह कैसना लगिस, पूरा देखे हो ना लास्ट तक? तो हम कौन कौन सीजी मूवी देखे हे बताहा। गुइया फिल्म निकले हवय, है ना, और एनिमल भी निकले हे। तो गुइया पिक्चर कौन कौन देखे हे तेला बताहा, है ना। और हमू मन जाबो टाइम निकाल के एक आध दिन, और वीडियो ला यहीं तक रखथव। आशा करत हव आप मन ला पसंद आइस होही तो शेयर सब्सक्राइब जरूर करहू। तो अभी के लिए इतना, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।